देख सको तनी हमने के पार्टी शुरू हो गई बा। आ 3 खल के सतुआ बा, जौ चना आ मकई के 8 खल के अचार। भाई हमार रुआ ऐसा सतुआनी ना देख लो खेम। बबलू भाई या हरिओम भाई चल गए सतुआ की और सामान के लेते हम का कोई नहीं है कि आम पर से टिकोड़ा टूट दनिया और जितना काम रहा वो धीरे धीरे करे लगनिया सन। उमेश चा के जिम्मेवारी दिया गईला इतना देर लगता हो। नया सीखो नया सीखो जौ हो चना हो मकई हो। एक की ओर चटनी पिसाई लागला, दूसर के हमने के लोग सतुआ साने। आ सतुआ सनले बड़न हमारे श्यामू बाबू सबसे अच्छा उहे साने लन। आ वही में हम जगह जितेश भाई रहन वो भी आइडिया बताओ तो लहन। कुछ देर में सतुआ सना गइल सा। आ चटनी के बारे में सुनी 8 खल के में चटनी बाटे, अचार बाटे। आ पूरा हम जगह हेवी आज सतु मिक्सिंग अचार हो, सजवन ओजवन सब बाई में। बांस के कुपड़ के एगो अचार होला वो बा। सतुआ सना गइला ओकरा बाद खाए के हमसे रेडी हो गनी सना। जितना आदमी रहला वो भर पेट खोइला सा। उमेश चा से कुछ पूछ ले बनल बा। हो धर्मेंद्र भाई हेवी बा। तो सतुआनी चालू होता है जितेश वो सब देख सको तानी के सतुआ के साथ हम से के सतुआनी होता तनी और वीडियो को हम दिखाए के हम कितना आदमी जुटल वाले सर। अब दोबारा ऐसा मौका ना मिली कितना एक साथ मिल के खाएम सर। साल भर के अंदर अब काहे रहल जाए कि ना एक साथ कोनो जरूरी नहीं है। और वो सबके वीडियो कैसा लागला कमेंट में जरूर बताएं।